प्रिय भक्तों, आप सभी का स्पिरिचुअल देव ज्ञान में स्वागत है। माँ कूष्मांडा को प्रसन्न करने के लिए उनकी स्तुति करना आवश्यक है। जो व्यक्ति माँ कूष्मांडा की स्तुति करता है उसको जीवन में कभी भी दुख नहीं आता और उस पर आने वाले संकट को माँ हर लेती है। तो आइए माँ कूष्मांडा की स्तुति का श्रवण करते हैं। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्मांडा रूपेण सन्निस्थिता
नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निष्ठिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु
माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।
या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै नमस्तस्यै
नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मा कूष्माण्डारूपेण सन्निस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।